नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे घोसपुर खां ख़बर ॾींदा हलूं त कंदकोट जे दड़े फीडर जे SDO ख़ालिद बाजकाणी जी मुबीना ज़्यादतियुनि ख़िलाफ़ ॻोठाणनि शोएब भैयो, मुजीब सिंधी, गुल नवाज़ ऐं ॿिनि जी अॻुवाणी में एहतजाज मुज़ाहिरो करे दड़े फीडर जे SDO ख़ालिद बाजकाणी ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई है। मुज़ाहिरीन मीडिया अॻियां दाईंदे ॿुधायो त वक़्ति सर बिजली जा बिल भी अदा कयूं था, पर SDO ख़ालिद बाजकाणी ईद जी ख़र्ची तलब कई न ॾियण जी सूरत में हिननि टड़कंदड़ गर्मी में गुज़िरियल 5 ॾींहं खां बिजली काटे छॾी है, जेका गणती जोगी ॻाल्हि है। मुज़ाहिरीन वधीक सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह तोड़े आला इख्तियारनि खां मुतालबो कयो त बिना कंहिं देरि जे असांजो एहतजाज जो नोटिस वठी राशि SDO ख़िलाफ़ सख़्त कानूनी कार्रवाई करे असांजी बिजली खे बहाल करे ईद जी ख़ुशियूं वापसि वराए ॾिनियूं वञनि। ॿी सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।